श्रीविनायक अष्टोत्तरशतनामावली ॐ विनायकाय नमः ॐ विघ्नराजाय नमः ॐ गौरीपुत्राय नमः ॐ गणेश्वराय नमः ॐ स्कन्दाग्रजाय नमः ॐ अव्यय्याय नमः ॐ पूताय नमः ॐ दक्षाध्यक्षाय नमः ॐ द्विजप्रियाय नमः ॐ अग्निगर्भच्छि नमः ॐ इन्द्रशीप्रदाय नमः ॐ वाणीबलप्रदाय नमः ॐ सर्वैश्वर्यप्रदाय नमः ॐ तनयाय नमः ॐ सर्वप्रियाय नमः ॐ सर्वात्मकाय नमः ॐ सृष्टिकर्त्रै नमः ॐ देवानिकार्चिताय नमः ॐ शिवाय नमः ॐ शुद्धाय नमः बुद्धिप्रियाय नमः ॐ शान्ताय नमः ॐ ब्रह्मचारिणे नमः ॐ गजाननाय नमः ॐ वैमातुराय नमः ॐ मुनिस्तुत्याय नमः ॐ भक्तविघ्नविनाशकाय नमः ॐ एकदन्ताय नमः ॐ चतुर्बाहवे नमः ॐ शक्तिसंयुताय नमः ॐ चतुराय नमः ॐ लम्बोदराय नमः ॐ शूर्पकर्णाय नमः ॐ हेरम्बाय नमः ब्रह्मवित्तमाय नमः ॐ कालाय नमः ॐ ग्रहपतये नमः ॐ कामिने नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः ॐ पाशाङ्कुशधराय नमः ॐ चण्डाय नमः गुणातीताय नमः ॐ निरञ्जनाय नमः ॐ अकल्य नमः ॐ स्वयंसिर्चितपदाय नमः ॐ बीजपूरकाय नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ गदीने नमः ॐ वरदाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ कृतिने नमः ॐ विद्वत्प्रियाय नमः ॐ वीतभयाय नमः ॐ चक्रिणे नमः ॐ इक्षुचापधृते नमः ॐ अब्जोत्पलकराय नमः ॐ श्रीदाय नमः श्रीहेतवे नमः ॐ स्तुतिहर्षिताय नमः ॐ कुलाद्रिभृते नमः ॐ जटिने नमः ॐ चन्द्रचूडाय नमः ॐ अमरेश्वराय नमः ॐ नागयज्ञोपवीतिने नमः श्रीकण्ठाय नमः ॐ रामार्चितपदाय नमः ॐ व्रतीने नमः ॐ स्थूलकण्ठाय नमः ॐ त्रयीकर्त्र्य नमः ॐ सामघोषप्रियाय नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ स्थूलतुण्डाय नमः ॐ अग्रगण्याय नमः ॐ ग्रामणे नमः ॐ गणपाय नमः ॐ स्थिराय नमः ॐ वृद्धाय नमः ॐ सुभगाय नमः ॐ शूराय नमः ॐ वागीशाय नमः ॐ सिद्धिदाय नमः दूर्वाभिल्वप्रियाय नमः ॐ कान्ताय नमः ॐ पापहारिणे नमः ॐ कृतागमाय नमः ॐ समाहिताय नमः ॐ वक्रतुण्डाय नमः ॐ श्रीप्रदाय नमः ॐ सौम्याय नमः ॐ भक्तकाङ्क्षितदाय नमः ॐ अच्युताय नमः ॐ केवलाय नमः ॐ सिद्धाय नमः ॐ सच्चिदानन्दविग्रहाय नमः ॐ ज्ञानिने नमः ॐ मायायुक्ताय नमः ॐ दान्ताय नमः ॐ ्रह्मिष्ठाय नमः ॐ भयवर्जिताय नमः ॐ प्रमत्तदैत्यभयदाय नमः ॐ व्यक्तमूर्तये नमः ॐ अमूर्तकाय नमः ॐ पार्वतीशङ्करोत्सङ्गखेलनोत्सवलालनाय नमः समस्तजगदाधाराय नमः ॐ वरमूषकवाहनाय नमः ॐ हष्टस्तुताय नमः ॐ प्रसन्नात्मने नमः ॐ सर्वसिद्धिप्रदायकाय नमः इति श्रीविनायक अष्टोत्तर शतनामावळि <Sess> सम्पूर्णम्